हेलो संगवारी हो, का करत हो सब झन? सब बने बने हो ना? देखो, हमन हा आज होलिका दहन हे आज। आप सब्बो झन मन ला होलिका दहन के बहुत बहुत शुभकामनाएं। अउ मैं हा ये देख नमकीन बनावत हूँ। आहू खाए बर, ठीक है सब्बो झन? कैसे, आहू ना? अउ देख, मोर हस्बैंड तको बनात हे। देख, मैं बेल बेल के रख दे हूँ सब्बो ला। ये दे, बेल बेल के रख दे हूँ, ये तो अतना बचे हे, एला बाद में बनेंगे। अउ वो काटत जात हे। कैसे जी? हाँ। कैसे लागत बनात हस त? बने लागत हे। हे भगवान, अभी दोपहर के कतना बजे हे? दोपहर के 2 बजत हे, देख लो। अउ दोपहर के 2 बजे हे, अउ हमन ह ये सब काली बहुत लेट हो जाही करके ये सब बनात हन दोनों झन। अउ मोर हस्बैंड देख, मैं बेल बेल के रख दे हव, मोर हस्बैंड ह काट काट के रखत जात हव, है ना? तो तुमन कैसे होली मनाए हव, कैसे मनाहू, बोलो जी। तो संगवारी हो, आज हमन होलिका दहन के पावन उपलक्ष्य में ये हमर छोटे से कटवा के बनावत हे। छत्तीसगढ़ में तो सब झन यही बनाथे, नमकीन अउ ये। अउ कल बनाएंगे। आप मन के का तैयारी है, आप मन बताओ। हमन तो यदि छोटे से तैयारी करत हन होली के। देख, मैं ओती जात हूँ, मोर एहे जर जही, देखन दे। अच्छा, नहीं जरे। ठीक है। तुमन हा कमेंट करके बताहू, तुमन हा होली में काय काय बनाए हो तेला। अउ हमन तो बस यही बनात हन, नमकीन, अउ वो जो का बोलथे ओला, मोला खुद याद नहीं आवत हे का बोलथे। तो यही नमकीन बनत हे, अउ कल बनाबो भाजी अउ पूरी बस बनाबो कल, ज़्यादा नहीं बनाबो, तिहार बार के नहीं खवाए ज़्यादा, है ना? तो तुमन का का बनात हो जरूर बताहू मोला कमेंट करके, अउ प्लीज मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो ना, तुमन करो नहीं अतका कथा ना मत बोले, कर लो ना दी का होई, कैसे जी? ले ना बोले मोला सब्सक्राइब कर दो। सब्सक्राइब कर लो ना दई, तुमन काबर नहीं मानो, सब्सक्राइब कर लो। तो ठीक है, फिर हमन बनात हन, ठीक है, बनाए के बाद मैं आगे दिखाऊँ तुमन ला कैसे बन गिस हे। देखो, बनात बनात तोला भूख घला लाग गे, हमन खाना नहीं खाए हन, क्रीम रोल मांगत हे, लइका सन क्रीम रोल खात हन हमन। कैसे जी? ये अब्बड़ क्रीम रोल लाथे मोर बर। बचपन के याद आ जाथे। हमन भी छोटे छोटे रहन ना, त पापा संग नूना गाड़ी में बैठ के जावन, त क्रीम रोल लेके देवन, ओला खात खात आन, बहुत मजा आए। पापा संग जाए, काम में जाए के टाइम। तुमन खाहू का? अरे, तुमन खा लो, हाँ। वो ठेठरी बनाए में बिजी हा। अब मैं हा चल दई जर जई का। नहीं जरे। नहीं जरे।